कंदी छा साके पीरी अमीरी अल्लाह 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 मौला सलामत। हकीकत में हक खे गाले न धोसी छदे कूड़ कीनो भले सच बधोसी अल्लाह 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 हकीकत में हक खे गाले न धोसी छदे कूड़ कीनो भले सच बधोसी मञे ना मञे को मञे ना मञे को नाहे दिल गिरी वो नाहे दिल गिरी कंदी छा साके पीरी अमीरी कंदी छा साके पीरी अमीरी बणी वियो सिरूह खे वा बणी वियो सिरूह खे रंगीड़ो फकीरी वो रंगीड़ो फकीरी कंदी छा साके पीरी अमीरी कंदी छा साके पीरी अमीरी अल्लाह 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 मोहतरम जनाब हरदिल अजीज आसा सिंध जो प्रेसिडेंट असांजो वॾो मोहतरम जनाब उस्ताद अब्दुल गफूर साहब हरीअ खे मुनाचीज़ खे इनाम सां नवाज़ियो आहे। मौला उन्हनि खे सलामत रखंदो। कंहिं तारीफ़ जा मोहताज त आहिनि कोन जो उन्हनि जे ज़िंदगी ते सूंहं ते रोशनी विझां। मौला उनखे सलामत रखंदो। जिते सोन गड़बो आहे उते सोन जो बूरो किरंदो आहे। उस्ताद कंहिं भले घराणे जी काल न वरितल आहे। सिंध जे ग़रीब मज़लूम निधणका जेके म्यूज़िशियन हूंदा आहिनि फनकार हूंदा आहिनि उन्हनि जी सरबराही कनि पिया। मौला उन्हनि खे सलामत रखंदो। असल रिंद आयूं अॼुकल्ह जनायूं कतल का पुछायूं कुसण कान कायूं अल्लाह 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 असल रिंद आयूं अॼुकल्ह जनायूं कतल का पुछायूं कुसण कान कायूं तुमी खई सी चश्मे तुमी खई सी चश्मे रसम शबीरी कंदी छा साके पीरी अमीरी कंदी छा साके पीरी अमीरी बणी वियो सिरूह खे वा बणी वियो सिरूह खे रंगीड़ो फकीरी दा रंगीड़ो फकीरी कंदी छा साके पीरी अमीरी कंदी छा साके पीरी अमीरी इन्हीं रंग रचे में किरोड़े रची विया आशिक थी जागा हडियत अची विया अल्लाह
असांखे पीरी अमीर कंदी छा असांखे पीरी अल्लाह अल्लाह अल्लाह